जय जोहार संगवारी हो। हमर छत्तीसगढ़ में एक झन महिला ह अपन प्रेमी के सहायता से अपनेच पति के हत्या करवा दिस। अउ एखर बर ओ महिला ह बाकायदा प्लान बनाए रिहिसे, जेखर अनुसार ओ महिला अउ ओखर प्रेमी ह दोनों झन मिल के तीन झन आरोपी ला 4 लाख रुपए के सुपारी दिस कि ओखर पति के हत्या कर दो। अब एखर बाद ओ समय महिला ह ना अपन मइके में रिहिसे, त ओ महिला ह अपन पति ल फोन लगा के ओला कहिस कि बेटी के जन्मदिन हे, ओकर जन्मदिन मनाए बर आ। अब बात बेटी के जन्मदिन के रिहिसे, त ओकर पति हव आत हों किहिस अउ अपन ससुराल जाए बर निकल गिस। अब ए सातिर महिला ह अपन पति ल बार-बार फोन लगाए अउ ओखर लोकेशन पूछे, "कहाँ पहुँचेस, कहाँ पहुँचेस?" कहिके। अउ वो लोकेशन ला वो तीनों आरोपी ल बतावत रिहिसे, जेन मन ह ओखर पति के आए के इंतजार करत रिहिसे। अउ जैसे ही ओखर पति ओखर पहुँच में आइस, वो तीनों आरोपी के, एखर बाद वो तीनों आरोपी मन ओखर पति के गला में सर्जिकल ब्लेड से कई घाव वार करिस अउ ओकर हत्या करके ओकर लाश ला फेंक के भाग गिस। अब मामला में पुलिस ह पांचों आरोपी ल गिरफ्तार करके जेल भेज दे हे अउ आगे कार्रवाई करत हे। संगी हो, ये जो मामला है ना, ये मामला नहीं हो रहितिस अगर वो महिला थोड़ा से भी ना दिमाग लगा रहितिस तो। भाई, वो महिला ना अपन पति के हत्या कराए के जगह, मान ले वो महिला अपन पति से प्रताड़ित है कोई भी तरीका से, या हो सकथे कि अपन प्रेम संबंध के मारे अपन पति से छुटकारा पाना चाहत रहिस होही, चाहे जो भी कारण हो, भाई, एखर मतलब ये तो नहीं कि छुटकारा पाए बर ओखर हत्या करवा दे। आज तो हमर कर बाकायदा कानूनी विकल्प है। कोई भी पति अपन पत्नी से छुटकारा पाना चाहथे या पत्नी अपन पति से छुटकारा पाना चाहथे, तो कोर्ट में जाए, बाकायदा तलाक के आवेदन लगाए अउ वहाँ से तलाक लेके जेकर संग चाहथे ओकर संग शादी करके अपन जीवन बसर करे। कितना सरल रास्ता है। लेकिन वो महिला इसे नहीं करके ओकर हत्या कराए के प्लान बना लिस अपने पति का, अपने सुहाग के। बताओ, अब एकर सबसे बड़े जो दुर्भाग्यपूर्ण बात है, तेन का है मालूम कि वो मरने वाला, अभी जो आरोपी महिला के जो लड़की है, वो लड़की है ना, अपन पिता के साया से जीवन भर बर ना वो वंचित हो गए। बताओ, कतेक दुर्भाग्यपूर्ण बात है। ये चीज ला ना, ये बात ला वो आरोपी महिला नहीं सोचिस। ओला तो अपनेच ये दिखत रहिसे फायदा, अपने ओखन ओला हित के चिंता रहिसे, अपन प्रेमी संग रहना है कहिके। भाई, महिला के तो चाहतिस तो बाकायदा ही ना, वो तलाक ले लेतिस, ओकर बाद अपन प्रेमी संग, भाई, ओकर प्रेमी साथ में ओकर संग बाकायदा शादी करके जीवन बसर कर सकत रहिसे, लेकिन वो ये चीज नहीं करिस। अउ ओखरे मारे ना, ये अतेक खतरनाक जो हमर सामने बात ये आए है। अउ एक अइसने बात जब आथे ना संगी हो, त हमर छत्तीसगढ़ के भी ना बदनामी होथे। काबर कि हमर छत्तीसगढ़ ल ना वो सीधा अउ सरल प्रदेश माने जाथे। अउ जब भी हमर अइसने छत्तीसगढ़ महतारी के ना मान सम्मान में कोनो अइसने ये करथे, दाग लगाए के कोशिश करथे ना, त हमर जी जरथे। अउ स्वाभाविक बात ये है। त अइसने घटना मत हो, एखर बर मैं सब झन से अपील करत हूँ भाई, जेन भी अपन पति से या जेन भी अपन पत्नी से वो परेशान है, ओकर से पीछे छुड़ाना चाहत है, तो ओकर रास्ता ओकर हत्या करना नहीं है। ओकर बढ़िया रास्ता ही है कि चुपचाप कोर्ट में जाओ, तलाक लो, और ओकरा जेकर संग बिहाव करके जिंदगी गुजारना, ओकर संग जिंदगी गुजारत रहो। एकदम सीधा रास्ता है, वो एकदम वो काय कहिथे वाला बेदाग रास्ता है। त एखर से फायदा ये भी होही कि भैया कोई भी हत्यारा या हत्यारी के आरोप अपन ऊपर नहीं लिही। दूसरा बात, हमर छत्तीसगढ़ महतारी के मान सम्मान घलो बने रही। बस संगी हो, आज की वीडियो में अतकेच। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।